के बजे डीजे मुकेश राज की हाल चाल है यादव। होली में ससुरा गेलै जान हमरा छोड़ को, होली में ससुरा गेलै जान हमरा छोड़ को। ओकरा याद में दारू पीबै पिचकारी में भर को, ओकरा याद में दारू पीबै पिचकारी में भर को। डीजे सुमित, आपका नाम क्या है? और आपका डीजे मुकेश। अभी आप सुन रहे हैं मुकेश कहाँ घर बा तुम्हारी पुरना ही जॉब छोड़ी के गेलै ससुरा तो करबै नै कनियो काम हो। डीजे मुकेश राज अमाटोन बहिन के संगे खेलबै हम रंग हो। छोड़ी के गेलै ससुरा तो करबै नै कनियो काम हो। देखा देबै सब खेला वीडियो कॉलिंग कर के, देखा देबै सब खेला वीडियो कॉलिंग कर के। ओकरा याद में दारू पीबै पिचकारी में भर के, ओकरा याद में दारू पीबै पिचकारी में भर के। डीजे सुमित मिक्स बाय डीजे मुकेश राज डीजे मुकेश राज आपका घर कहाँ है? अमाटोन मेरा मोबाइल नंबर है 9021676653। मिक्स बाय परवीन यादव। घुरि के कहियो यौतै त कहियो नै ओकरा बजेबै हो। यादव अनिल के गाना बजा के डीजे पर कमर हिलेबै हो। घुरि के कहियो यौतै त कहियो नै ओकरा बजेबै हो। परवीन सनी सागर लौटै भंग रगड़ के, देवेंद्र सनी सागर लौटै भंग रगड़ के। ओकरा याद में दारू पीबै पिचकारी में भर के, ओकरा याद में दारू पीबै पिचकारी में भर के। होली में ससुरा गेलै जान हमरा छोड़ के, होली में ससुरा गेलै जान हमरा छोड़ के। ओकरा याद में दारू हेलो के बजे डीजे मुकेश कहाँ घर बा तुम्हारी अमाटोन टमाटो